जय सेवालाल भिया, तम देखरे छो यूट्यूब चॅनल आकाश चव्हाण। ये यूट्यूब चॅनल पर तम नवीन वेणो तो like, share, subscriber करे अजिबात भूलो मत। अनि भियाओ, सब्सक्राइबर करे सारू काई पिसा पडेनी भियाओ, तम सपोर्ट जर कीदे तो हम नवीन नवीन बंजारा कॉमेडी व्हिडिओ तमने हसाडे सारू काढिया। तम सब्सक्राइबर भी कररे कोनी, लाइक पण कररे कोनी, तो ओर सारू भियाओ तमने सेन हात जोडन नम्र विनंती छ, हमार यूट्यूब चॅनलेन like, share, subscriber करे अजिबात भूलो मत। अनि ई व्हिडिओ लास्ट तोणी देखो। जय सेवालाल, जय सेवालाल। याडी शी घाण, केवढी धोईची मोजा, सारी व्हलस गंधारो। ए मॅडम, व्हलस गंधारोच मोजा। अतरा नाके कन लीधी तो व्हलस गंधायनी तो काई रच? ए या शी, तू तो न कामेरो न ढंगेरो, एक मोजा भी नीट धोतायनी। हाव ए हाव, मन नीट धोतायनी, तोन घणो आचो धोताव देख, हा? हा रे, जा छोडी, नीट धो आजे, पण म दुसर सॉक्स घालन जाऊन छु, मन उशीर वेरोच जाय। हा, हा, जायेन उशीर वेरोच, काई नाम कमारी है तू, याडी बापेर, याडी है, बाई। याडी बापेर पण कमारी छु, तार पण कमारी छु नाम, ओतरा मेहरबानी कर तू। ए घण कमारी, मारो नाम घण मोटो कररी, आणि आता घरे माई सारी से काम लगाडरी, भांडा घसेन लगाडरी, बूट धोएन लगाडरी, आणि सॉक्स भी धोएन लगाडरी, आणि गंधार करन केची गंधावणी। हाई कुटी लेपर फेकरो छी? ए घाण हेजाज नी तार कपडा। हा, हा, पोलिसेर कपडा घाण हेजाज नी। हात लगाड मत बोल। हा, हात लगाड मत। इदे की किरकिरी कर मत। मन ऑफिसेन जायेन उशीर वेरोच, ओतरा भांडा घसतानी मोजा धो नाक। हा, हा, मोजा धो नाकूचू नी। आचो साबण लगाडन धो नाकूचू। नीट धो आबे तोई। हा, हा, धोऊचू ये, आबे तो नीट धोऊचू, मोटे बापेर बेटी तू। तू मोटे बापेर छे काई? तू मार बापे पर जो मत। मार बापे पर जारो कोनती, पण केदेर छु, तू पेर मेलेणो वर्दी, पण म करनाकी आता तांडे माईर लोकुर गर्दी। तू कशान करेची गर्दी? म काई तार जीव लेरी छु का गर्दी करे? हा, हा, तू मन माररी कोनती, अजिबात माररी कोनती देख। ओ भांडा घस ओतरा, ओतरा घसन काढ नाक। हा, हा, काढूचू, काढूचू। ए बाई, काढूचू ये, घसन काढूचू, घसन। आणि धोन भी काढूचू। हा? काढ पटकन। हा, हा, काढूचू ये। आजी माई कपडा धोन पडे रे। काढूचू। कत्ती कररी जो कोई। पिसार लालची लागतानी नोकरी वा तांडरी करली जो। आणि तांडरी कीदो जो, ई तांडरी घरे माई भांडा घसेन लगाडरी, कपडा धोएन लगाडरी। आणि कपडा धोरो छु कसो कपडा? ये बाईरो घाघरो। आणि ऊ हमारा छोरा हार्दिक पांड्या सारखे ट्रक ट्रक हांगच और पूंद धोणू, पूंद। ए एंडो धणी रामणा, वडी केवढी जारोची, भांडा घस। हा, हा, भांडा घसूचू, घसूचू। भांडाच घसू नी। हा, भांडा घस, पटकन घस, कपडा धोन पडे रे। हा, हा, इधर घसरो छु, देख, घसरो छु, देख री। हा, हा, घस, घस, जल्दी घस। हा, हा, घसूचू, घसूचू, ए साहेबणी, तू तो मार जीव खागेची जीव। हा? घसूचू, घसूचू केतानी, कन्नारे एक टोकणी घसरोची, ढिलो माटी। हा, हा, म ढिलो माटी, अन तू कतरा जोरेम काम करेची, ए घरे माई। कन्नारे एक भांडा घसरोची। एकच भांडा, भांडान घस घसन ये भांडार कलर काढ नाकू, एकच भांडा घसरो छु। कलर से भांडा फुटगे घरे माई। हा, हा, फुटगे, म कोनी का बाटा घालरो ये पर? बाटाच घालरोची तू ओपर। हा। जना फुटरेच। हा, फुटरेच, काचान फुटरेच देख। तार मुंडा घेर, दुसर साक्स घाललं। मार नादी लाग मत, मार मन भांडा घसेच। घस पण फोड मत भांडा, भांडा लालान म्हणतो ढेर ढेर वेगीच। भांडा फोड मत, भांडा फोड मत, भांडा फोड मत। फोड मत देख भाटा घालन। तू भाटा घालन भांडा, आमचं भांडा घालून मुंगे रे। भांडा मुंगे रे, तुझ्या आधी भांडा रे। जो तू। ए, भूत लागोस काय तो? खेळरोची आज। भूत लागो का वे? भूत लागो का मन? भूत लागवे वाळोच आजी। लागेर आंगच लागो के मत। एकोणा जर मन भूत लागो नी, तारा काई पिछा छोडू नी दे। नाही। आप तो एकच छोडरोची मार पिछा, मन जान देरोची काई? ज, ज, ज। आणि तो मन ऑफिसन जायेन उशीर वेरी। हा, हा, ऑफिसम काई काम कररी? खड्डा खोदरी कोनी का ऑफिसम जा? तू का आज घर चार काम करले, पलंगा पर सुतरेची, तोन काई मालम छ? मन काई मालम छ? मन काईच मालम छे। तोन घणो मालम। सारी जगे माईर से मालम छ तोन। मन काई निसत? ई मालम छ। हो बाई। तू दररोज जान भांडा घस। भांडा घसू, घसू। तू जान घस, गप येने नाही कर मत। हा, हा। घसू तू, घसू तू। भांडा बी घसू तू। रंडी दम। रीस आवच मन रीस। बाई, भांडा घसी घस। ए, ए, कत गेतो रे तू? वराड। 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 कत गेतो रे, हा? कचे बाबा, रमेन गेतो। हा, रमेन गेतो? अन घरेमेर काम कोण आपणे याडीर धणी करच का? तू तर मारी याडीरो धणी छी, तू तर कररो छी नी काम। हो बाई। हा, हा, मच काम कररो छु रे। तू कोनी वडी रमेन जो, अन तराडी कोनी वडी ऑफिसेम जावच कामेन, अन म घरे मायर से काम करू छु, हने? बाबा, तू तर करे छी रोज काम। हाव रे, हाव, मच करू छु रोज काम। अरे याडीर तारी, मच करू छु रे रोज काम। अन तराडी करच ऑफिसेम काम। अन तू एवढी वडी छिचापरे रमतो बेट रे छी। गांडू। ए बाबा, मन संडास लागरी। अरे संडास लागरी तो हांग नी रे वडी, वडी हांग नी लोकन वडी। येत काय ठामे हांगेची कस रोजम? तारी याडो, हांगणी लागरीच, मुतणी लागरीच, बाकी भूक लागरीच, से लागच तमनेन। हा? येत काय ठामे हांगू केची? तारी याडी। ए, म जारी छी, छोरा संग ध्यान रे। हा, हा, तू जारी छी नी, जो नी पच, कुण थंबाडरच तोन, वडी डरगी तो फोटो काई, आमट के। हो बाई। याडी केवढी करो कोड्या आस मुंडेरो? हा? म कोड्या आस मुंडेरो, कोड्या आयेती किंवा या किदी हे तू पच। हा? म कोड्या आस मुंडेरो दिसारो छू तो? हा, तूच कोड्या आस मुंडेरो छी। ही? म कोड्या आस मुंडेरो छू? हा? म कोड्या आस मुंडेरो छू? हा, तू आजी काई दुसऱ्यान केरी छू का, मन जाय तो एकतोय। जो नी हे, जो, जो, जो। जो नी जो, लुगट, जो। जो सुद्धा देखन। हा? कोड्या आस मुंडेरो मत छू। तारी तो ओस कने जा। हो बाई। म भी घणो येंडो। नोकरीवाळ तांडरी चावच के याडी बाबे नोकरीवाळ। ई किधर है नोकरीवाळ? भांडा घसे लगाड़ेवाळ, कपड़ा धोए। ए बा, म हांगे छू देख। हा? हांगे आयची? हांगे आयची तो कतरा हांगो छी देखे ना होत? छे, छे बाबा। पच काई पुन धो? छे बाबा, म भाटाती पुन पुसाय छू। हा, हा। हुशार छी रे तू, हुशार। भाटाती पुन पुसाय ने? हा? भारी छी तू, भारी। पण चड्डी पेर नी गांडू। हा? हांगे आयची केन मन केरो छी? चड्डी पेर। अरे यार, तारी। हांगे आयचू कच। हांगे आयची तो मन का केरो छी पच? अरे वडी याडी। हा? हांगे आयची। हांगणी। आहा। हांगणी, पादणी, पुंदणी। Here we go. Why you always lying? Why you always lying? ए आकाश, चाल आपली मॅच रमेन जायचं। हा? मॅच रमेन जायचं? एवढी देखलो कोनी का? म आयपीएल रमरो छू, आयपीएल। हो बाई। सचिन तेंडुलकर रेकॉर्ड तोड़रो छू, दिसारो। हा? अरे बाप रे, माटी सरको माटी रे, तांडरी नाही भांडा घसरो छी तू। हा, हा, काई केरो बापू तन, मार याडी बापेन म के, मन नोकरीवाळ छोरी चावच, नोकरीवाळ। अन म भी काई बापचान हिकतो नोकरीवाळ छोरीती वाया किदो। मार याडी बाप केते, अनाड़ी छोरीती वाया कर, अनाड़ी छोरीती। पण म काई वात मानो कनी याडी बापेर। कर लीदो ई नोकरीवाळ तांडरी। अन आबे कररो छू देखी, घसम घसी। अरे येंडो, तांडरी तार ताबे माई छे। अरे बापू, तांडरी किम ताबेम री अर? म अनाड़ी, मार तांडरी खिलाड़ी। ओरो जास्त शिक्षण वेगोच। अन मन लकापटी भी आईनी। तो ई भांडाच घसेन लागेच नी बस। मार ताबेम किम री या तांडरी। हो बाई। अरे तू काई येंडो पिंडो छी काई रे? तू तो अनाड़ी छे। अन नोकरीवाळ तांडरी का किदो छे? नोकरीवाळ तांडरी का किदो? अबे तोनच केर रेगोच रे। हा, कह दे का? अरे येंडो, नोकरीवाळ तांडरी एर सारू किदो। मार तांडरी नोकरी पिसा लायन म आयता घरेम सोन खायूं का ताणीन, वा साती ही वाया नोकरीवाळी तांडरीती कर लीदो। आणि दुसरो झगो नी येता बट्ट्या गोळ। म करे लागो घरे मायर काम, आणि तांडरी करे लग आराम। हो बाई। नुसतं जाय लग नोकरीन। आणि ई देख, म मार माथे पर मेले लागो टोकरी। काई पिसार लालचेम जातानी हाल करलेन बेटो छी रे। अरे बापू, ई तो हाल नाळीच रे। आजी मार तांडरीर घाघरो पकडन धोन छू, तोन काई केरच? मन केन सुद्धा लाज वाटरीच मार जीवन रे बापू। इदकी घोटणी बी आणि इदकी पाणी बी। हैं? अरे रे रे बापू, घणो वैतागो छी काई को तू? हे हे, घणो कत वैतागो छू, थोडाकच वैतागो छू, थोडाको, हने? ये बापू, मेलदीस मार मुंडे पर बादली। हे हे, म अजिबात तार मुंडे पर बादली मेलू नी, हा? ए, चाली रे पछ आकाश, मॅच रमेन जावा। मॅच रमेन, हा? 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 मॅच रमेन, हा? तारी तो, हा? आता काम कर करन म मररो, अन तोन मॅचेर हारदारच हाव र। लगडी लिपून दे रा। हा? काम कर करन म मररो। अन येन कोनी मॅच हारदारच मॅच। हा, मॅच आला। ए हार्दिक, हार्दिक रे, चालनी रमेन जावा गोटी। ए, ए, गोटी रमेवाळा गोट्या। कोना एवढी तू? ए मामा, म गोट्या छेई रे, चकुल्या छू चकुल्या। हा, हा, म आंदो कोनी का? मन दिकारो का तू कुणची? चपातीरो चकुल्या, गोटी रमेवाळो कच गोट्या, कानाळीस मुंडेरो। ए मामा, आज सुट्टीच केतानी हार्दिकेन रमेन बलाडू छू म। हा? अतरा दाड काई तू नोकरीन जारो तो काई रे? कानाळो? हा? आज छुट्टी जना हार्दिकेन हम रमेन जामाचा केरोची। निकळेची काई कोनी व्यक्ती तू? हा? ए मामा, चिन्नेकच रंबा रे, चिन्नेक, तार पगू पडू छू। हा, हा? मार पगू पडेची? हा? मार पगू पडेची तू? आजी जगच रमेन। हा? आणि मार तांडली कसं? घरे मार भांडा गस गस। आणि ई, अबे आय जो, दाडे पुंजरो, मन कच, क्रिकेट रमेन जामा कच। आणि ई, तार छोरान, चिन्नेक चिन्नेक रमेन ले जाऊन सुगत। हा? निस्तर रमेरच तमनेन। आणि म भांडा घसरो छू, मन रीस आय नी? कोबे। याडी ये रे। याडी रे। आणि ई, म काई भगवान छू? पगू पडू छू बघ, पगू। आहा, भोगू। पगू पडेवाळो कच पगू। आता काम करन म मररो। आणि येनेन रमेन हारदारोस रमेन। क्रिकेट रमा कच, गोटी रमेन ले जाऊन सुगच। आहा, गोटी आओ। एक एवढी द्यास, एक एवढी द्यास। आणि ई, ए, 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 तारी तुझ्या आडरी। हांगणी आवच काय रे तोन हांगणी? हांगण आय छू करन केची? हा? हांगण आय छू तर चड्डी पेरले रो नी पच। हा? ए बाबा, तोन पूछो तर काई होत रे? पूछो तर काई होत केची? हा? तारी याडरी, हांगण आय छू तो, मन केची हांगी आय छू केन, हांगी आय छू तो डर जायरो नी बे, हा? डर जायरो नी, तारी तो। हांगणी आई तो मन कच। हा? खाय टाइम मन केची, गप, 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 गप खालेची। हा? अन हांगणी आई तो हांगण आतानी मन केची, ए बाबा, म हांगी आय छू रे। अरे हांगी आय छू तो आचो हेगो नी रे। हा? म अनाड़ी, मार तांडरी खिलाड़ी। हा? म अनाड़ी ई खिलाड़ी। जय सेवालाल भिया, किमोटो आजेर वीडियो। ये वीडियोन से जना like, share, subscriber करे अजिबात भूलो मत। येनेन आज ये कॉमेडी वीडियोम आलडा आलडा ताणी मार लंडो सुकागोच आणि बेसगोच, तमने आवाज वाटरो बी हेणो आहे। ई बाई पोलीसेर कपडा पेरले ताणी रुबाब कर रीच आणि म भांडा घसतो। तमने कळगो। तो वर सारू आजेर वीडियो तमने किम वाटो कमेंटेम कळाव। आणि पिसावाळ तांडरी जर किदे तमने वाटीय, हम आरामेती बेसन खाया तांडरी नोकरी पगारे पर, तो हानु काई छेई, स्वतः नोकरीन लागो आणि तांडरीन घरे मायर काम करेन लगाडो। तरच आपणो संसार आचो चालच। तो वर सारू आजेर वीडियो अतराच। से जना ये वीडियो लाइक करो, शेयर करो, कन ये सब्सक्राइबर करो। हा, सब्सक्राइबर पण करो। जय सेवालाल, जय सेवालाल।